गोलगतनी समाचार बटुए बक्सर से रिपोर्टर बानी रोहित ओझा जी। गंगा घाट पे उमड़ल भीड़, मकर संक्रांति पे श्रद्धालु लगैलन गंगा जी में डुबकी, गोताखोर मोटर बोट से लगा रहल बाड़न गश्ती। खबर का बा सब बताई भोजपुरिया समाचार। चैनल पर नया बानी तो बेल आइकॉन के बटन दबा के सब्सक्राइब करी। फेसबुक पेज को देखतानी तो फॉलो करी। देखला के बाद खबर के शेयर जरूर करी। बक्सर जिला के प्रमुख घाट पे सुबह से ही श्रद्धालु के भीड़ उमड़ रहल बटुए। ठंड काफ़ी बढ़ला के बाद भी यह पर्व के लेके लोग के बीच आस्था उत्साह में कोनो कमी नहीं दिखाई दे। लोग पूरा उत्साह के साथ मकर संक्रांति के पर्व मना रहल बाड़न। अनुमान लगावल जा रहल बा कि दोपहरिया तक लाखों के संख्या में श्रद्धालु बक्सर के गंगा में डुबकी लगा सकेलन। अनेक साधन से भोजपुर, रोहतास, कैमूर जिला से पहुंच रहल लोग हर हर गंगे के जय घोष के साथ गंगा नदी में डुबकी लगा के दान पुण्य कर रहल बाड़न। ट्रैफिक व्यवस्था के लेके जगह जगह मजिस्ट्रेट आ पुलिस बल तैनात कइल गइल बटुए। मकर संक्रांति पे गंगा स्नान करे के विशेष महत्व है, जेकरा के लेके सबसे अधिक भीड़ बक्सर के प्रसिद्ध रामरेखा घाट पे बा। एकरा अलावे नाथ बाबा घाट, सती घाट, जहाज घाट, रानी घाट, महादेव घाट, अहिरौली इत्यादि विभिन्न घाट पे सोमवार के सुबह से ही श्रद्धालु के भीड़ उमड़ पड़ल बा। प्राचीन परंपरा के अनुसार कुछ लोग 14 जनवरी यानी इतवार के भी मकर संक्रांति के पर्व मनैलन, लेकिन संख्या काफ़ी कम रहे। आज 15 जनवरी के त्यौहार धूमधाम से मनावल जा रहल बा। गंगा स्नान के बाद श्रद्धालु गुड़, चूड़ा, तिल दान करी। सब घाट पर महिला पुलिस बल के साथ गोताखोर, कोऑर्डिनेटर, दंडाधिकारी के तैनात कइल गइल बटुए। गोताखोर मोटर बोट से लगातार गश्त लगा रहल बाड़न। सदर एसडीओ धीरेन्द्र मिश्रा कहनी कि स्नान के सुरक्षित और शांतिपूर्ण संपन्न करावे खातिर अनेक चौक चौराहा के अलावा घाट पे सुरक्षा के कड़ा इंतजाम कइल गइल बटुए। साथ ही साथ ठंडा के देखत गंगा घाट के साथ रेलवे स्टेशन, बस स्टेशन पे अलाव के भी व्यवस्था कइल गइल बटुए। रउरा सबके बता दी कि प्रत्येक वर्ष लाखों के संख्या में श्रद्धालु आस्था के पर्व मकर संक्रांति को गंगा स्नान करेलन। रउरा सबके बता दी कि यह मकर संक्रांति के हमनी के भोजपुरी भाषा में खिचड़ी के त्यौहार भी कहनी जा। आज के दिन घर घर में खिचड़ी, जवना में दाल, चाउर अपना अनुसार जवन भी प्रकार के सामान होखे एके में मिला के जवना के मिक्स भोजन कहल जाला, ओकरा के हमनी के आपन भाषा में खिचड़ी कहनी जा। यह खिचड़ी के त्यौहार पे पहले स्नान आ फिर भोजन के परंपरा रहल बटुए, जेकरा के लेके ई त्यौहार आज घर घर में मनावल जा रहल बा। दबा के शेयर करी, कमेंट करी। बहुत बहुत धन्यवाद। इस खबर के प्रायोजक हैं गॉड ग्रेस सीबीएसई स्कूल चौगाई।